जय श्री श्याम। सारे बाहण भाइयां नै हाथ जोड़ के राम राम। सुबह सुबह की 4 बज के 40 मिनट हो रही है, या मेरी माँ लाग रही सोण। मका सोण दे, मैं उठ ली थी, मेरा टेम हो गया था उठण का। और सब यारे प्यारे और बढ़िया बढ़िया मेरी यूट्यूब फैमिली, सब नै, सबका मेरे चैनल पे स्वागत है, बहुत बहुत स्वागत है। और आप कैसे हो सब? हम भी बढ़िया हैं, उम्मीद करां भाई सब बढ़िया होणे चाहिए। भगवान सबका भला करे, सबके भले में अपना भला है। किसे दूसरे का बुरा मत सोचो ना करो, बस सबका भला ही सोचो, जो भगवान अपना भला करेगा। तो सुबह सुबह उठ ली थी, लेकर राम का नाम शुरू करो अपना काम। ले कर दिया शुरू। पहले मुँह माँ धोऊंगी, फिर अपनी माँ ताईं चाह बनाऊंगी, पाणी पीऊंगी। आज पाणी गरम नहीं करया मन्नै, मटके में तै ले लिया, ठंडा है, इतना सीळा भी नहीं था। तो बैठ के मका पाणी पी ल्यूँ, फिर मन्नै बैठ के पाणी पीण लाग गई थी। 4:45 बज गए थे। फिर सुबह सुबह पाणी न्यू का न्यू बासी मुँह पाणी पीणा चाहिए, कुल्ला नहीं करणा चाहिए, बाहर नहीं फेंकणा चाहिए, उसनै पीवो। वो पाणी का, वो मुँह का सारी रात का जहर हो, वो पेट में अंदर चल्या जा, कोई बीमारी नहीं होवे। या देखो दही जमा राखी है, इसनै धरूंगी फ्रिज में, न्यू मन्नै चाय रख दी। तो डेयरी में तै आऊंगी तो या हो जाएगी कति ठंडा, और फिर बिलो दूंगी आके, सीळा पाणी ला गेरना पड़ेगा। तो मन्नै फ्रिज में धर दी थी या दही ठा के एक पतीला, अपने घर जोगा सीत हो जा। नूनी घी लिकड़्या हुआ, गर्मी आ गई, दूध में भी कमी आ गई है ले। फिर ले आई थी अब अपनी माँ ताईं चाह। तो आज मेरी माँ कहवै मेरी बेटी की सालगिरह है, तो माँ बेटी गले मिल ले। ये मेरी माँ जाण की तैयारी कर रही है, इब जी क्यूकर लागेगा, इब या ठीक होगी, सही चालण लाग गई, इब या जाण की कहवै है। फिर मका राजी रहो बूढ़ा बूढ़ी, इतने 3 महीने, 3.5 महीने साथ रह लिए, बहुत सै, ठीक होगी, बस हमनै यो ही है। और आ जाओ, सुबह सुबह की चाय ले लो, लिया करूँ कति एक घूंट ही, मेरी माँ है तो चाह बना ल्यूँ हूँ, सुबह ले ल्यूँ हूँ एक आधी, बना तो घणी मैं नहीं लिया करूँ कति भी। तो फिर या चाह मका ले तेरी गैल ले ल्यूँ हूँ। और यो मेरे खाटू श्याम के दर्शन कर ल्यो मंदिर में सुबह सुबह, बस 5 बजण में 10 मिनट रह रही है। इतने दो घूंट भर के चाह की, फिर चलूँ डेयरी में। या फिर मेरी माँ नै है मेहंदी का शौक, या कुप्पी धरी थी, न्यू बोली ल्या लगा ल्यां। तो फिर मन्नै तो ये पोरवे रचाए थे, एक हाथ का हूँ गपड़ सपड़ कर ली। मेरी माँ नै कहूँ थी, मका दिखा दे मेरे दर्शकां नै मेहंदी। तो मेरी माँ इसी मेहंदी, मेरी माँ नै भी शौक सै, मन्नै भी शौक सै। तो कुप्पी धरी थी, मका खराब बन जाओगी, तब ना माँ बेटियां नै या ला ली, बढ़िया लाग्या। या मेरी माँ की मेहंदी देख ल्यो। और फिर हम माँ भी, मेरा बेटा आ गया था ऊपर तै उठ के, तैयारी कर ली थी हमने चालण की। तो 5 बजे जा लिया करां, हम पूछ लिया करां, उड़ै 5 बजे दूध आले बैठे पावैं। और घर का आगे देख कुत्ता बैठ्या था, वो बैठ्या ही छोड़ दिया। अरे माँ बेटा चाल पड़े हाँ, देख ल्यो कति ऊँ तो चांदणा हो जाए है, 5 बजे दिन लिकड़्या हुआ है। यो चौकीदार खड़्या था, और ये तो लाइट जले हैं जब दिखे है, यो तो गुरदू रात थी ना, तो अंधेरा, दिन लिकड़्या हुआ है तो 5 बजे। ले ये पूछ गए थे हम डेयरी में, अपनी गाल में कति देखो किसा उजाला सा दिखण लाग गया। और उजाला तो ले होए जावे है 5 बजे। 4:40 पे उठ्या करूँ। जय श्री राम, राधे। जय सिया राम, राधे राधे। बताओ जी। आज बढ़िया बढ़िया बात बता दो। आजकल बहुत सोशल मीडिया एक्टिव हो रही है। हाँ। ठीक है, और दूध अच्छा नहीं आ रहा है, शिकायत तो बहुत आ रही है दूध ना, दूध तो सही है। डेयरी का नाम जो है खराब होने लग रहा है, इसलिए थोड़ा सा दूध पे ध्यान, क्वालिटी पे ध्यान दें। थोड़ा गर्मी नहीं आ गई? दोनों में कमी आ रही है। गर्मी नहीं आ गई? हैं? दूध की मात्रा घट गई, पानी की चाल गई। ये अपने आप ही। नाप तोल में भी गड़बड़ हो गई। नाप तोल में तो गड़बड़ को रहा करूँ। भैंस ज्यादा पानी बस इस बार तो पाकिस्तान भी सच बोल रहा है और दूसरे लोग भी आजकल सच बोल रहे हैं। तो गर्मी में भैंस पानी ज्यादा पी रही है। न्यू के बेरा है, गर्मी में पानी भी पीवे है ज्यादा। थोड़ी सी दूध की कम हो जाए है, पानी की बधानी पड़े है, पूरा कैसे होगा? फेर यो मन्ने बच्चा छोड़ दिया था, जब सारा दूध लिकड़ दे ना, सब दूध आले चले जा। जब मेरे बाटे रहा करे दो भैंस, ये है ताजा, तो ताजा का काढ़्या करा मैं आखिरी में। या एक डेढ़ महीने की ब्याई होली, इसका दूध काढ़ लिया, यो पाछे बच्चा छोड़्या करा। या कति ताजा का बच्चा है, ताजा भैंस ही। मन्ने न्यू बोल्या, ल्या मैं काढ़ दूँ हूँ, मन्ने काढ़ लिया। तो यो काढ़े है दूध, और फिर मैं या ताजी के तले बैठ गई। ताजी का नंबर है मेरा। ताजी भैंस्यां बोल्या, तू काढ़ दिया कर, तो या मैं काढ़ूँ हूँ ताजी भैंस की, धार काढ़ूँगी इसकी। मैं कहा, इतने बच्चा पे बैठ्या, वो पीवे है, इतने मैं थारी वीडियो दिखा दूँ थोड़ी ही। जब मन्ने या लाग गई थी, तो दो थण तो मैं काटड़ू तो प्या दूँ, दोयां का मैं काढ़ ल्यूँ। भाई, वो छोटा बालक से, काढ़ण का इतना कोन्या, मैं कहा, यो पी लेगा। तो या भैंस इब आई थी 2 लाख की, देखो पेटी लगा रखी है, के बचे है रे, रे माटी है। दूध आले कहे थे ना, दूध की क्वालिटी, 2 लाख रुपये या भैंस कित्ते पूरे करेगी। अर इसा धक्का लग गया, खीस भी ना दिया इसने माड़ा सा भी। वो तीन टेम का खीस बनाया था, 2 लाख का तो ब्याज भी ना बावड़े। इसी सुथरी ढाल ब्याई, जेर गेर दी, पाछे पाछा दिखाई दिया। डॉक्टर ले गया 2000 रुपये तै, फिर या पेटी बांधी भैंस के। अर इब 4 दिन हो गए इसने पेटी बंधी ने, इब इसने खोल लांगे आवटी, के मैं दे नहीं सकते गुड़ आवटी, गर्मी करेगा, न्यू नुकसान हो जाए है। डेयरी आल्या ने कह तो देवे हैं, न्यू करो हो, पानी गेरो सो, दूध कम है, फलाण, के करां। इब बोल्या दूध की क्वालिटी बदल गई, दूध की क्वालिटी तो कम होती चली जा है, पानी की क्वालिटी बढ़ती जा है, तो इब के करां? थोड़ा बहुत तो गेरना ही पड़े, हर काम नहीं चाले गेरे बिना। सारी दुनिया गेरे है पानी। अर इसा गेरया करां हिसाब का, आटे में नमक, नमक में आटा नहीं गेरते। अर या सुबह सुबह की चाय बनाऊँ थी, तो ये डेयरी में पेड़ लाग रहे हैं फूल थोड़े बहुत, पहले बने घणे फूल थे, वे घरां ठा लेगी, इब एक आधे रह गए हैं डेयरी में। तो फिर याड़े गोसे लगा दिए थे। यो देखो जैक म्हारा, जैक ने भी देख लो, खाट का तला आराम फरमा रहा है सुबह सुबह। इब हम पीवांगे फिर चाय। जैक अपना आराम तै लोट रहा है। इब चाय बना दी मन्ने, देख लो किसी उबाल्या करूँ तड़के, दूध में पत्ती गेरया करां, चाय सी बढ़िया बना के पिया करां कति गाढ़ी। दो कप पीवां अपने, सुथरी बना के चाय अपने पीण मंड गए थे। पी चा, आ जाओ तम भी पी लो गरम गरम चाय सुबह सुबह की। फिर यो चाय पी के थोड़ा बहुत हिसाब किताब देखा था दूध का, इन हिसाब किताब करया दूध का। फिर माँ बेटा चाल पड़े थे घरां। ऐले देख ले, दिन लिकड़या था कति, 7:30 बज रहे हैं। 5 बजे लिकड़े थे, 7:30 बजे बड़े हाँ, के बड़ा हाँ। किसा हो जाए है, आम ते छोरा नहा धो के ड्यूटी पे जावेगा। देख ले, दूध धार का करके जब जावे है, फिर ये आम ते रई लगाऊं थी। फिर ये हाथ दही करण लाग गई, तो फिर मैं कहा, भाई, ये यूट्यूब के दर्शक हैं, ये न्यू कहेंगे, देख, हाथ ते घोले है, इसलिए फिर मैंने चम्मच लेई। मैं कहा, ना, हाथ ते पहले करया करते ही, चम्मचा ते करे हैं। फिर मैंने चम्मच ते दही गेरी। देख ले कि ढाल की दही जम रही है, न्यू पतीले में तो लिकड़ के नहीं देवे थी। अर सबका दूध दे लिया करा ना, आखिरी में बच्या करे, वो दूध से म्हारे। फिर भी, या फिर सुबह सुबह मैंने रई लगा दी थी। अर फिर दो चार झरड़क मार के मैं अपनी माँ ने प्याया करूँ अध बिलोया दही जब तै आई है। मगर और कुछ तो सेधेगा, यो अध बिलोया दही प्याया है उस दिन का, 3 महीने हो लिए। मका के जूस जास में काढ़ेगी, अपना अध बिलोया दही पी, फिट हो जाएगी कति, तरोताजा होगी है बुढ़िया। और ये धो लिए है मन्ने कासण बासण, रई लगा रखी है। इतने फिर बहू आ गई थी ऊपर तै नहा धो कर, फिर चले हम मंदिर। आज है मेरी सालगिरह, फिर नहा धो के मका काम करके मोटा मोटा, और मका मंदिर में भगवान के दर्शन भी करके आवां, भोले तै मिल आवां, जाना चाहिए मंदिर में भी। चले गए थे, रोड पार मंदिर है। फिर यो भोले पर चढ़ाने का उसका वो मिल गया था हमने, के बोल्या करै इसनै धतूरा। फेर ये तोड़ के ल्याए, तो हम मंदिर में गए, रोड पार मंदिर है म्हारे भोले का, यो ही नजदीक है, म्हारे पायां लाग गया। तो सुबह सुबह टेम लाग ज्या, बहुत आया करै रोज, मन्नै टेम नहीं लागै, लागै जब मैं भी आऊँ। तम भी कर ल्यो भोला बाबा के दर्शन। यार जोत बत्ती करी मन्नै। भगवान के मंदिर में भी जाणा चाहिए भाई, टेम लागे उसा भगवान नै याद राखो, भगवान नै है सब कुछ करणिया, इसके बगैर तो पत्ता भी नहीं हलता। यो ही है सब कुछ करणिया, इसते ऊपर कोई नहीं है। पर आदमी न्यू सोचै मैं भगवान हूँ, पर आदमी भगवान नहीं है, भगवान तो भगवान है। घणा घमंड नहीं करणा चाहिए, सब कुछ आड़ै ही धरया रह जाएगा। अपणा नेक नीति तै काम करो, घर में सुख शांति तै रहो, बढ़िया तरियां अपणे बाळकां नै बढ़िया तरियां रहो और धोरै, और बढ़िया अपणे माँ बाप की इज्जत करणी चाहिए। जब भगवान भी जब राजी है, बंदा माँ बाप की इज्जत करै। अर पर यो कलयुग आ गया इब, इसमें सब कुछ माफ सै। कोई कितना ही बुरा आदमी तै तो भगवान भी डरै है, यो भी आच्छे का लागू है, कोई बात न ले। और ये सारी मूर्तियां ही फेर दर्शन करांगे, करे फेर। जोड़ का हाथ। फेर यो शाम का टाइम हो गया था, या आ रही थी मेरी बुआ की छोरी, और या आ रही है कई दिन की। मेरी तीसरे नंबर की बुआ है, उसकी छोरी है, इसी है मेरी बुआ है, कति भूरी भक, कति न्यारी है मेरी बुआ, सब तै जो इसकी माँ है। तीन बुआ थी मेरी, एक गाम में तो इस्से की माँ रह रही है, दो गई, तो ये भी इसकी माँ रह रही है। और बढ़िया बढ़िया बात बतलाए, बताई बाहण नै बात। अर मैं इसके ब्याह में छोटी सी थी कति, मैं इसनै कहूँ थी, माँ मैं तेरे ब्याह में गई थी। बोली आए अच्छा। मखा तू भूल गई पर मैं ना भूली हूँ। न्यू बोली तेरे तो बहुत याद करी है। फेर अपणे बात बतावै थी घर की, बटेऊ की, बाळकां की, कति फारग हो रही है सब क्याहें तै, कति मजे मारै है, जी करै उड़ै जाणा, जी करै उड़ै आणा। या ही जिंदगी होवै है। इसमें आदमी कति बेफिक्र हो जा है, कित्ते घूमो, अपणे बाळक करो खाओ, ये भी इस लायक कर दिए। ये फेर होने ली सारी उम्र कम भतेरे ध्याड़े भर लिए, कमा ली, बस इब नहीं करूँ कुछ, इब हांडूं हूँ कति मजे तै। जी करै उड़ै उठूँ, जी करै उड़ै बैठूँ। ताजा भैंस ब्याई थी, बेच के जब आगी, तो मेरे ताऊ की छोरी निर्मल है, उसका अर इसका करड़ा मेल है। तो भाई मेल में आदमी आया जाया करै है, के ले जाणा है, न्यू मर जाएंगे, मिल फेट ल्यो सब कुछ। आड़ै रहणा है कि मैं नहीं चालै गैल, सब तै खुश रहणा चाहिए आदमी नै, ना घमंड करणा चाहिए। खूब दो टेम आवै मेरी बाहण या, इब एक दो दिन और रुकैगी, पर इसकी मैं वीडियो नहीं बनाण पाई। आज आगी तो आज जरूर बनाऊंगी, और एक दो दिन और रुकैगी। फेर पहले आज सांझ की गेर दी, फेर दिन में सो गई थी मैं। फेर मेरी माँ, माँ बेटी दोनों उठ लिए, मन्नै सिर धोया था, तो मेरी माँ तै मखा माँ तेल लगा दे मेरे बाळां का आज तो। तो मेरी माँ नै मेरे तेल की मालिश करी, नारियल का तेल की। इसे मजे आए। माँ की तो न्यारी ए बात होवै है, माँ बेटी खूब। अरे माँ जावैगी तो मेरा तो बस कमरा खाण ना आवैगा, क्यूकर रुक्या जागा। फेर उड़ै इस बिना बूढ़ा नहीं रुक रह्या मेरा पापा। अर बुढ़िया माँ बिना, तेरी माँ बिना मेरा जी नहीं लागता, तो मखा ले जा, तो इब के करूँ मैं? इब या ठीक गई हो। बोल्या ना, इब ठीक होगी, मेरा जी नहीं लागता, इब तो बेटा खंदा दे। मखा चल तो ले जा, 20 तारीख का इसका ठीक धरया है। अर ये शाम की बात है, और इब सब नै है राम राम, राधे राधे। राधे राधे, राधे राधे। आज मैरिज एनिवर्सरी है मेरी बहन की, हम बधाई देने के लिए आए हैं। वैसे तो कुछ लेके नहीं आए गिफ्ट। कोई बात ना। आशीर्वाद देने आई हूँ। हाँ, आशीर्वाद ही काफी है आपका। दोनों की जोड़ी बनी रहे, दोनों की जोड़ी बनी रहे, खुश रहे, सुखी रहे, परिवार इनका खुश रहे। जय श्री राधे। बोल। यही बोलो, आज मैरिज एनिवर्सरी है। आसंग ना थी मेरी, आज सारा दिन हो गया। आसंग ना, आसंग ना थी, कोई ना, इब तो आसंग होगी, तो सारी बहनें मिल गई। बनवा के ले आते भाई तेरे लिए। हैं? हैं? पता होता तो कोई गिफ्ट भी लेके आते। कोई बात नहीं, गिफ्ट ही बढ़िया है, आप आगे।